به ونتوكل عليه ونعوذ بالله من شرور أنفسنا ومن سيئات أعمالنا من يهده الله فلا مضل له ومن يضلله فلا هادي له ونشهد أن لا إله إلا الله وحده لا شريك له ونشهد أن سيدنا ومولانا وملجأنا ومأوانا وهادينا ومهدينا ونورنا ونور أجسادنا ونور أرواحنا ونور حياتنا ونور مماتنا ونور أولنا ونور آخرنا ونور ظاهرنا ونور باطننا ونور يميننا ونور قدامنا ونور إسلامنا ونور ربنا سيدنا ومولانا محمدا عبده ورسوله صلى الله تعالى عليه وعلى آله وأصحابه وأزواجه وأهل بيته وذرياته وأحبائه وعلماء أمته أجمعين أما بعد فقد قال الله تبارك وتعالى في كلامه الكريم أعوذ بالله من الشيطان الرجيم بسم الله الرحمن الرحيم عسى أن يبعثك ربك مقاما محمودا صدق الله مولانا العظيم وبلغنا رسوله النبي الكريم ونحن على ذلك من الشاهدين والشاكرين والحمد لله رب العالمين إن الله وملائكته يصلون على النبي يا أيها الذين آمنوا
सल्लु अलैहि वसल्लिमू तस्लीमा। अल्लाहुम्मा सल्लि वसल्लिम बारिक अला सय्यदिना व नबीना व मौलाना मुहम्मदिन मअदनिल जूद वल करम व अला आलिहि व अस्हाबिहि व बारिक व सल्लिम। सल्लिमू या कौम बल सल्लू अला सदरिल अमीन मुस्तफा मा जा इल्ला रहमतल लिल आलमीन। दुरूद शरीफ बुलंद आवाज़ से अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यदिना व नबीना व मौलाना मुहम्मदिन व आलिहि व अस्हाबिहि व अज़वाजिहि व बारिक व सल्लिम अलैहि। मुअज़्ज़ज़ उलमाए किराम व मशाइख़े उज़ाम ऐं बिरादरान इस्लाम, प्यारा मुसलमान भाइरो, अज़ीज़ो दोस्तो, कुरान शरीफ जी हिक आयत करीमा जो हिस्सो मूं तव्हां जे आॾो तिलावत कयो आहे। अॼोके जलसे जो गर्ज़ ऐं गायत त कहिड़े मक़सद जे लाइ ही जलसो मुनक़िद थियो आहे सो अवां ॿुधी चुका आहियो। मूंखे हुकुम मिलियो आहे त मां तव्हांजी ख़िदमत गिरामी में अॼोकी हिन बाबरकत महफ़िल में हुज़ूर अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे शफ़ाअत जे मौज़ूअ ते कुछ अर्ज़ कयां। इन्हीअ मुनासिबत सां मूं तव्हांजे आॾो कुरान मजीद जी आयत सबूरी तिलावत कई आहे, जंहिंजो तर्जुमो ऐं मुख़्तसर मफ़हूम अवां जे आॾो पेश करे दुआ ख़ैर घुरंदासूं। अल्लाह ताला शर तव्हांजी असांजी सभिनी जी हाज़िरी क़बूल फरमाए ऐं पाण सभिनी जी उम्मीद आहे अल्लाह ताला पंहिंजे हबीब जी शफ़ाअत मां तव्हां असांखे बराबर फरमाए। पर लॻे ईअं पियो जहिड़ा सफ़ा तव्हांजा बैटरी जा सेल सड़ी विया हुजनि। अलाए सकड़ वारनि जो अॻे अहिड़ो मूड कोन्हे, अॼु अलाए छो तव्हांजो थियो आहे। या त सर्दी लॻी अथव, या बुख लॻी अथव, या निंड थी अचे। टिनी ॻाल्हियुनि मां का मिड़ेई हिकिड़ी ॻाल्हि आहे। अबाबे घणेई कजा बस कर न, शौक़ अथसि मोलड सां। सलाह शरीफ हुजे हबीब ते। घणा ई निकता फोटू बाबा हाणे बस खोड़ मुंहिंजा प्यारा भाउ, सभ खां पहिरियां जेका मूं आयत सबूरी जो हिस्सो तव्हांजे आॾो तिलावत कयो आहे, उन जो तर्जुमो मां ॿुधो। उन खां बाद में उन सां मुतालिक़ जेके ॻाल्हियूं हुयूं तव्हांखे अर्ज़ कंदुसि, पर शर्त आहे त हिकिड़ो दफ़ो ॾाढे दुरूद मुंहिंजे हबीब ते पढ़ो। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यदिना व नबीना व मौलाना मुहम्मदिन व आलिहि व अस्हाबिहि व बारिक व सल्लिम अलैहि। वरी ॿियो दफ़ो अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यदिना व नबीना व मौलाना मुहम्मदिन व आलिहि
वअस्हाबिही वबारिक वसल्लिम अलैहि। अल्लाह ताला जल जलालहु व मनवालु पौले पाक कलाम इरशाद फरमायो आसा अन यबअसक रब्बुक मकामम महमूदा। सुभान अल्लाह। ॾाढे कोया कोई था चवनि पिया जी निंड फिटाइणी आहे इंशाअल्लाह। अल्लाह ताला जी ज़ात बाबरकात जे कलाम में जॾहिं न असा जो लफ़्ज़ ईंदो आहे जंहिंजी लफ़्ज़ी तमाना आहे त अनकरीब जल्दी। असा माना जल्दी अनकरीब। पर तफ़सीर चवनि था लिखनि था बुज़ुर्ग त जॾहिं अल्लाह जे कलाम में असा जो लफ़्ज़ ईंदो आहे त उनजी माना यकीनी माना कबी आहे। अल्लाह ताला जी ज़ात बाबरकात फरमायो असा ऐनी यबअसक रब्बुक यकीनन अनकरीब हो वक्त अचे पियो ऐं मुंहिंजा प्यारा हबीब करीम तुंहिंजो रब करीम तो महबूब मोहम्मद करीम खे मक़ाम महमूद ते वेहारींदो। बस आयत नंढड़ी तर्जुमो थोरो अॼु तक़दीर बि थोरी। अल्लाह ताला छा फरमायो त जल्दी यकीनन पक सां उहो वक़्तु अचे थो जो मुंहिंजा महबूब मां रब करीम तोखे मक़ाम महमूद ते वेहारींदुसि। इन जे अव्वल में शुरू वारा लफ़्ज़ बि तव्हां पढ़िया हूंदा ॿुधा हूंदा। रब करीम जी ज़ात बाबरकात फरमाए थो फतहज्जद बिही नाफ़िलतन लक असा अन यबअसक रब्बुक मक़ामम महमूदा। अल्लाह ताला पंहिंजे प्यारे हबीब सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे इरशाद फरमाए थो मुंहिंजा महबूब तुंहिंजे मथां नफ़िलनि खे असां वधाए रखियो आहे। जिन जे मथां इहे नफ़िली इबादत आहे पर तहज्जुद तो महबूब मोहम्मद करीम जे मथां वधीक आहे। जिन जे मथां 5 नमाज़ूं फ़र्ज़ आहिनि तो महबूब मोहम्मद करीम जे मथां 6 नमाज़ूं फ़र्ज़ आहिनि। तहज्जुद नबी करीम ते फ़र्ज़ हो असां ई तव्हां जे लाइ नफ़िल आहे। अल्लाह ताला पंहिंजे हबीब खे फरमायो मुंहिंजा महबूब तूं तहज्जुद पढ़ंदो कर पक सां वक़्तु अचे थो अनकरीब वक़्तु ईंदो जो मां रब तोखे मक़ाम महमूद ते वेहारींदुसि। हाणे तर्जुमो तव्हां ॿुधो हाणे तशरीह ॿुधो त मक़ाम महमूद कहिड़ी शइ आहे। नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी ज़ात बाबरकात खां खुद सहाबा किराम पुछन था या रसूल अल्लाह अल्लाह पाक जी ज़ात बाबरकात तव्हां सां वाइदो फरमायो आहे तव्हां खे जल्दी मक़ाम महमूद ते वेहारींदुसि। या रसूल अल्लाह उहो मक़ाम महमूद छा हूंदो? हबीबन करीमन जी ज़ात बाबरकात फरमाइनि था इन जूं ॿ मानाऊं आहिनि। मक़ाम महमूद जूं ॿ माना। पहली माना मक़ाम महमूद अल्लाह पाक जो हबीब फरमाए तो रब करीम जी ज़ात बाबरकात मूंखे अहिड़े हंध ते वेहारींदो अहिड़ी जाइ ते वेहारींदो अहिड़े मानई मर्तबे वारे जाइ ते सरफराज़ फरमाईंदो जॾहिं सभु मां महबूब मोहम्मद करीम खे उन जाइ ते ॾिसंदा त आदम खां वठी करे ईसा अलैहिस्सलाम ताईं सभु मां मोहम्मद जी तारीफ़ कंदा। मक़ाम महमूद उहो मक़ाम जेको महमूद हूंदो। महमूद माना कड़ो सारायल हूंदो। अल्लाह ताला जी
ज़ात बाबरकात पंहिंजे महबूब करीम खे उहो मक़ाम अता फरमाईंदो जो उन मक़ाम ते ॾिसी सभु चवंदा वाह वाह सुभान अल्लाह चवंदा चओ सुभान अल्लाह। तव्हां न कंहिं माण्हू खे ॾिसंदा हो सुठा कपड़ा सुठी सवारी ऐं उहो दोस्त तव्हांजो हूंदो आहे तव्हां ॾिसी दिलि ठरंदी आहे त पोइ चवंदा हो पंहिंजी ॿोली में वाह वाह या वरी चवंदा हो सुभान अल्लाह। वाह वाह चवण सां तव्हांखे सवाबु कोन मिलंदो बाक़ी सुभान अल्लाह चवण सां सवाबु मिलंदो। रब्बुल आलमीन जी ज़ात बाबरकात पंहिंजे महबूब सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी ज़ात बाबरकात खे उहो मक़ाम अता फरमाईंदा उहो मर्तबो अता फरमाईंदा उहा मंज़िल अता फरमाईंदा उहो शान अता फरमाईंदा उहो दर्जो अता फरमाईंदा उहा बुलंदी अता फरमाईंदा उहा मथाई अता फरमाईंदा जंहिं मथाई बुलंदी मर्तबे ते मुंहिंजो महबूब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जॾहिं बि ईंदो त अल्लाह पाक जे हबीब करीम जी सॼो जग तारीफ़ कंदो। पाण फरमाइनि था आदम वमन दूनहु तहत लिवाई आदम खां वठी करे आदम खां सवा ॿिया जेतिरा बि अल्लाह जा नबी आहिनि यानी आख़िरी नबी हज़रत ईसा अलैहिस्सलाम ताईं इमाम अंबिया फरमाइनि था तहत लिवाई क़यामत जे दिहाड़े मां महबूब मोहम्मद करीम जे झंडे जे हेठि हूंदा। वाह शान हूंदो आहे मना जे लाल जो सभिनी खां मथे सभिनी खां मथे शान में सभिनी खां मथे मक़ाम में सभिनी खां मथे दर्जे में ख़ुदा जो कसम आहे जॾहिं रसूलुल्लाह जो इहो आला शान हूंदो आला मक़ाम हूंदो आला मर्तबो हूंदो उन टाइम ते आशिक़नि जूं दिलियूं पियूं ठरंदियूं मुनकरनि जी पिया परंदा छा चवंदा काश असां धोखे में हुआसीं नफ़्स ऐं शैतान जे चक्कर में हुआसीं काश जेकॾहिं असां बि इन महबूब करीम खे मञण वारा हुजऊं हा अॼु जंहिं मक़ाम ते रसूलुल्लाह हुया त ज़रूर हबीब करीम असांखे कमु अचे हा पर असां अक़ीदो ई कोन रखंदा हुआसीं असांखे कमु कहिड़ो ईंदो हिन दुनिया में बि चवंदा आहियो न अबा जेकॾहिं कोन वज़ीर आज़म थी वञे पोइ माण्हू कम ॾेई ॾींदा कमकार लाइ चवंदो बाबा तूं त माण्हू मूंखे वोट ई कोन ॾिनो हुई गेट आउट तूं असांजे पार्टी जो ई माण्हू कोन आहे तूं असांजे ग्रुप जो ई कोन आहे तो वोट ई कोन ॾिनो हाणे करीम में त खणी आयो आहे पर मुंहिंजा अदा जेको कारकुन हूंदो पार्टी जो हूंदो वोट ॾियण वारो हूंदो पोलिंग एजेंट हूंदो ख़िदमत करण वारो हूंदो उहो सीनो खोले पंहिंजे मुल्क जे वज़ीर आज़म में वेंदो चवंदो साईं हिकु कमु कर ऐं हो फ़ख़ुरु चवंदो हे मुंहिंजो पार्टी जो माण्हू आहे हे मुंहिंजो कारकुन आहे बाबा हाज़िर तव्हांजो न थींदो बाक़ी जो कंहिंजो कमु थींदो और मुंहिंजा अदा मां तशबीह को नथो ॾियां मिसाल को नथो ॾियां मुंहिंजो हबीब तशबीह खां मिसाल खां पाक आहे पर तोखे सम्झाइण जो अक़ीदे जे लाइ कयां थो पियो हिन दुनिया में जेकॾहिं तुंहिंजो अक़ीदो हूंदो त क़यामत में रसूलुल्लाह कमु ईंदो महबूब मुंहिंजी शफ़ाअत फरमाईंदो त ख़ुदा पाक जो कसम आहे केतिरो बि मुंहिंजो हबीब मथे हुजे पर तूं मुंहिंजे महबूब जे निगाहुनि में हूंदे तव्हांजो हिन दुनिया वारो अक़ीदो तव्हांखे कमु थींदो जेकॾहिं अखी अफ़ाल चङो अक़ीदो सुठो नज़रियो भलो त आमना जो लाल क़यामत में कमु ईंदो त इंशा अल्लाह ताला तुंहिंजो कमु ठहंदो पर जे हिते मुखालिफ़
समझो था ना ये हिते अमल छॾाईंदा अमल अमल नमाज़ूं रोज़ा हज ज़कातूं बिस्तरा उस्तरा लोटा सोटा कौरा तबलीगूं ये छॾाईंदियूं असांजा मदरसा पढ़ायूं तालीमूं और मुझा प्यारा दोस्त याद रखजा तुझे अमल में इखलास कोरे नमाज में खुलूस कोरे हज ज़कात में सच्चाई कान्हे अल्लाह ताला जी ज़ात बादरकात शाह फरमाइंदो आ रियाल हमारी इबादत नमाज हुजे हज हुजे ज़कात हुजे बानो जे वक्त में अदा कंदो आ अल्लाह ताला जी ज़ात बादरकात फरमाइंदो आ बाना वा तुझी इबादत तुझे टिकड़ खां तुझे मथे खां मथे विधी काने का वा तो खा हेठ किरी पवंदी आ माण्हू जे देखारे जी नमाज इबादत हूंदी आ इबादत उहा अल्लाह पाक जी ज़ात बाबरकात मंज़ूर फरमाईंदो आ जेका खुलूस ऐं सच्चाई वारी नमाज हूंदी आ असां में केतिरो खुलूस आ वो सबको पाण समझी सके तो असांजे मुर्शिद करीम हजरत पीर सईद मोहम्मद राशिद रोज़े धड़ी रहमतुल्लाह अलैह उन्हनि जे मफ़ूज़ात में हिकिड़ो नक़ुल मूं पढ़ियो हिकिड़ो मौलवी आयो पीर सईद रोज़े धड़ी रहमतुल्लाह अलैह जे घर में वेही चई क़िबला साईं बांग में वॾो सवाब आहे बांग में बांग सम्झो था बांग आसान हिकु नमाज़ अला जी बि अल्लाहु अकबर अल्लाहु अकबर जैसे ही बांग में वॾो सवाब आहे और फिर मुहाओ मुर्सा वॾो सवाब वरी मौलवी के वेहणो कोन आयो जे क़िबला हदीस में ईंदो आहे त क़यामत जे दिहाड़े जेको मुअज़्ज़िन हूंदो उन जी विची सभिनि खां ॾिघी हूंदी और फिर मुहाओ मुर्सा इहा ॻाल्हि सची आहे हदीस में आहे वरी मौलवी साहब के वेहणो आयो एक बिला हदीस पाक में ईंदो आहे त अल्लाह पाक जल जलाल मोहम्मद वालू जी दरबार में वण टिण झंगल दरख़्त निमू बदर क़यामत में शाहिदी ॾींदा उन मुअज़्ज़िन जे लाइ बागे जे लाइ जेको आज़ानू ॾींदो या अल्लाह इन बागे जो असां आवाज़ वणनि बि ॿुधो असां सभई हिन जा शाहिद आहियूं अल्लाह ताला फरमाईंदो ऐ दरख़्तो तव्हां में जेतिरा पन आहिनि ओतिरो मां हिन मुअज़्ज़िन खे सवाब जो अदा फरमायो और फिर मुहाओ मौलवी साहब सच्ची ॻाल्हि आहे मौलवी साहब जो अची बिगिल फिरियो हक़ीक़त ही आहे त अल्लाह वारनि जे दरबार में ॿुधाइण न वञिबो आहे ॿुधण वञिबो आहे छा कबो आहे न अल्लाह वारनि वटि ॿुधाइबो नाहे ॿुधबो आहे ही को मिड़े को ज़ाहिर जो मौलवी हो अची हदीसूं पढ़ी वक्त जे गौस वक्त जे कुतुब वक्त जे जय्यद आलिम मुजद्दिद खे एॾा दादा जी मलफूज़ात पढ़ो मक्तूबात पढ़ो अकुल हैरान आहे त इल्म किथां आयो ऐं वली बि एॾो जो ॼाई ॼई जाम अमड़ जे पेटां आयो रमज़ान जी पारी तारीख़ खीर नथो पीए अबो अम्मा परेशान मुर्शिद खां तावीज़ लिखाइण वञनि था मुर्शिद चवे थो मोहम्मद इस्माइल प्यारे वारो बुज़ुर्ग अबा हिन खे तावीज़ पीअण जी ज़रूरत कान्हे त छॾियोसि अॼु सिज न थिए जी मुला बाग ॾींदो मोहम्मद राशिद पाणे खीर पीअंदो बेटा साहब फरमाइंदो आहे भली जायूं मायरूं सजूं सालिहम माशर जे मैदान में उन्हनि नाज मिलम बाक़ी ॿियनि वेचारनि ओ जागा अजाया कया मौलवी साहब जी हदीसूं ॿुधाईंदो पीस ते फरमायो बाग जो सवाब बराबरि आहे मौलवी साहब अञा हदीस ॿुधाए पाण फरमाईंदा मौलवी साहब थधो थी इहे सवाब हदीसुनि वारा सचा पर उन्हीअ खे सवाब मिलंदो जेको ख़ुदा कारण मांग ॾींदो पर जेको पघार जे लाइ ऐं टिकीअ मानीअ जे लाइ मांग ॾींदो तंहिंखे कुझु बि सवाब कोन मिलंदो अञा सचा या कूड़ा ॾाढे त ॻाल्हाए जेको ख़ुदा कारण मांग
कजे अल्लाह जे रज़ा जे लाइ ॾे त ख़ुदा जो रसूल राज़ी थींदा, उन कारण भाग ॾींदो, उनखे सवाब मिलंदो। पर जंहिंजी नियत ई आहे त पघार मिले त बाग जा, पघार बंदि त मुअज़्ज़िन टपड़ वेड़ो हलियो वञे, या बाग जा त ॻोठो खां मानी शहर मां मिलंदी, पटन घरनि मां मानी मिलंदी, पाण बि खाईंदुसि, बचा बि खाईंदा। मुंहिंजा प्यारा भाउ हज़रत रोज़े वारा फरमाइनि था, मौलवी साहब उन्ही खे सवाब कोन मिलंदो, सवाब उन्ही खे मिलंदो जेको या बाग ख़ुदा कार ॾींदो। यादि रखो, इबादत बि उनखे कमु ॾींदी जेको ख़ुदा कार इबादत कंदो। पर जेको माण्हुनि जे ॾेखारे जे लाइ, लालच लाइ, रियाव लाइ इबादत कंदो, उहा मुंहिंजा दोस्त कंहिं बि क़िस्म जी इबादत कम जी न आहे। अल्लाह ताला जल जलालुहु अमर वालो जी ज़ात बाबरकाश असांखे ख़ुलूस सां इबादत करण जी तौफ़ीक़ अता फरमाए। बाक़ी यार इबादत ते भरवसो कोन्हे, अलाए असांजी ख़ुलूस वारी आहे अलाए न आहे, क़बूल बि थी अलाए कान थी, सही नमूने सां पढ़ी थिए त अलाए कान, इन ते भरवसो कोन्हे। पर मां ख़ुदा खे हाज़िर नाज़िर सम्झी चवां थो, मुंहिंजो त अक़ीदो हुआ, उम्मीद आहे तव्हांजो बि इहो अक़ीदो हूंदो, जेकॾहिं असांखे भरवसो आहे त रसूलुल्लाह जी शफ़ाअत तव्हांजो कहिड़ो अक़ीदो? रसूलुल्लाह जी शफ़ाअत ते भरवसो आहे इंशाअल्लाह। अल्लाह ताला जे हबीब करीम फरमायो, मक़ाम महमूद जी पहली माना इहा आहे, अल्लाह ताला मूंखे अहिड़े हंध ते विहारींदो, अहिड़े दर्जे ते विहारींदो, अहिड़े मक़ाम ते विहारींदो जंहिं जाइ ते सभु मुंहिंजी तारीफ़ कंदा, हबीबन करीमन जी ज़ात बाबरकाह जी तारीफ़ कंदा। आदम भी चवंदो सुभान अल्लाह, शीश भी चवंदो सुभान अल्लाह, नूह नबी भी चवंदो सुभान अल्लाह, इब्राहिम नबी भी चवंदो सुभान अल्लाह। पर ख़ुदा जो कसम आहे नबी त तारीफ़ कंदा, और उन टाइम ते केॾो वॾो मज़ेदार मंज़र हूंदो जो मुस्तफ़ा जी अम्मड़ आमना भी चवंदी सुभान अल्लाह। अम्मा ठहंदी आहे न, ॾाढे लॻा ज़ोर सां त ॻाल्हाईंदो आहे। महबूब करीम जी जीजल अमर जॾहिं पंहिंजे अखियुनि जे ठार मुहम्मद करीम जो मक़ाम ॾिसंदी त ख़ुदा जो कसम आहे अमर आमना बि सुभान अल्लाह फरमाईंदी। महबूब फरमाइनि था, इन्ही जे करे अल्लाह ताला के मक़ाम महमूद सॼो आहे, उहो अहिड़ो मक़ाम आहे जंहिं जाइ जी सबको हम्द सना तारीफ़ कंदो, सबको वाह कंदो, सबको सुभान अल्लाह कंदो। ऐं मुस्तफ़ा फरमाइनि त क़यामत जे ॾिहाड़े सिर्फ़ मूंखे मिलंदो, ॿियो कंहिं खे कोन मिलंदो। हिकिड़ो मसइलो हिते ॿुधायां पोइ उते हलां थो, ॿी माना पंहिंजा रही पई आहे। मसइलो ही आहे निमाज़ जे लाइ आज़ान चइबी आहे, आज़ान जॾहिं ख़तम थींदी आहे त हिकिड़ी दुआ पढ़ंदा आहिनि, अल्लाहुम्मा रब्ब हाज़िहि दावति ताम्मत वस्सलातिल काइमत आत सय्यिदना मुहम्मदनिल वसीलत वल फदीलत वद्दरजत रफ़ीअत वबअसहु मक़ामम महमूदन लज़ी वअदतह वरज़ुक़ना शफ़ाअतहु यौमल क़ियामह इन्नक ला तुख़लिफ़ुल मियाद। घणो करे घणनि खे यादि हूंदी, पर भला जी यादि नथो त रेडियो ते बि ईंदी आहे, टीवी ते बि ईंदी आहे, ॿुधी ज़रूर हूंदव। हिकिड़ो टोलो आहे, टोलो उहो चवंदो आहे बांग खां दुआ ई ग़लति आहे, अवां सुन्नी जेके आहियो सुन्नी, अवां ग़लति, अवां जी बांग ग़लति, अवां जी दुआ ग़लति। छो तव्हां केरु थींदा हो, कहिड़े बाग जी मूरी आहियो, तव्हां था अलाह खे चओ त या अल्लाह असांजे नबी खे मक़ाम महमूद ॾिजा। तव्हां कहिड़े बाग जी मूरी आहियो, छा अलाह साईं नबी खे दर्जा अञा कोन ॾिना, अंछा अञा रहिया पिया, अंछा जो तव्हां था ॼाणियो। कोई असांजा जेके अणपढ़िया आहिनि, अणपढ़िया मुंहिंजा सोना असल में भींग करे छॾी थी,
भीग कीअं कई थी जो पंहिंजे दीन सां, पंहिंजे मसलक सां, पंहिंजे अक़ीदे सां, पंहिंजे उलमा सां तोखे का प्यार कोन्हे। तोखे पंहिंजो अक़ीदो पको हुजे, पंहिंजे अक़ीदे जी ख़बर हुजे, पंहिंजे मसलक जी मालूमात हुजे, उलमा सां तुंहिंजो वास्तो हुजे ऐं आलमनि खां पुछी सिखी त अदा तूं ईअं जेकर चवीं कोन दुश्मन होॾो ॻाल्हाए फटाफट तूं हुनखे जवाब ॾेई ख़ामोश कराए छॾ। पर तो वारी मूं वारी इन पासे त पीच आहे ई कान। अलाए कीअं था गॾु थियो जलसनि ते। मां हैरान थींदो आहियां त हज़ारे माण्हू अचो था पर सिखो छो नथा? वेही ॿुधी हलिया वञो था, समझो छो नथा पिया? खुदा जो कसम आहे इहो तोखे धोखे में थो रखे, धोखे में थो रखे। तुंहिंजो ईमान थो ख़तम करणु चाहे। इन जा ॿ जवाब मां ॾियां थो, इन सवाल जा ॿ जवाब ॿई यादि कजां, सलात पढ़ त जवाब सेखारे। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यदना व नबीना व मौलाना मुहम्मदिन व आलिही व अस्हाबिही व अज़वाजिही व बारिक व सल्लिम अलैहि। सबका पहिरो जवाब ही याद कजो त इहा दुआ न का मौलाना फैज़ मोहम्मद साहब ठाही आहे, न को अब्दुल रहीम ठाही आहे, न को असांजे मौलाना बुलबुल मदीना साईं हाजी मोहम्मद इदरीस ठाही आहे। मुंहिंजा इहा दुआ न को अबू बकर ठाही आहे, न को उमर ठाही आहे, न को उस्मान ठाही आहे, न का अली ठाही आहे, न को अबू हुरैरा ठाही आहे, न को हज़रत अब्दुल्ला बिन मसूद ठाही आहे, न अब्दुल कादिर जीलानी ठाही आहे, न कलंदर ठाही आहे, न भिटाई ठाही आहे, न रोज़े गंज ठाही आहे, न सदर सरमस्त ठाही आहे, न दाता गंज बख्श ठाही आहे, न सोने साईं सक्र वारे ठाही आहे। और मुंहिंजा दाया कहीं बि दुआ कान ठाही आहे। मूंखे ख़ुदा जो कसम आहे इहा दुआ ख़ुदि मुंहिंजे मिठे महबूब मुहम्मद सेखारी आहे। माना तूं चोरी हाउ बराबरि रहल कोन्हे, पर चया हिकिड़ो जवाब त इहो ॿुधी अहिड़ो त इहा दुआ ख़ुदि रसूलुल्लाह सेखारी आहे। ॿियो जवाब ही ॿुधजां त नबी करीम अलैहिस्सलाम जे लाइ हिकिड़ा उहे मर्तबा आहिनि जेके क़यामत में मिलंदा। दुनिया वाला मर्तबा रसूलुल्लाह के दुनिया में मिली चुका। आखिरत जा मक़ाम ऐं मर्तबा जेके से मिलना आहिनि। इन्ही आयत में अल्लाह से छा फरमायो, असा ऐं यबअसक रब्बुक मक़ामम महमूदा। अन करीब यकीनन पक सां उहो वक़्तु अचे थो मुंहिंजा मुहम्मद करीम तूं मक़ाम महमूद ते वेहंदे। मूंखे ॿुधा तो वेहण वारो वक़्तु गुज़री वियो या अचे थो? ॾाढे चओ त मां ॿुधा सकल जा मुस्लमान ज़ोर सां चओ अचे थो, अचे थो न। असां उन अचण वारे मक़ाम जे लाइ अॻुवाट महबूब करीम जे लाइ अलाह साईं खे अर्ज़ था कयूं। असां चऊं या न चऊं ख़ुदा त हूअं ई बि ॾींदुसि, पर असां रुॻो ग़ुलामनि में नालो था लिखायूं। मौला पंहिंजे महबूब खे दर्जो ॾींदे त ज़रूर, पर असीं बि सिफ़ारिश कयूं था त जीअं असांजी सिफ़ारिश बि शामिल हुजे। महबूब खे इहो मक़ाम त हूअं ई बि मिलंदो, पर मुंहिंजा ख़ालिक मुंहिंजा मालिक महबूब करीम जे ज़ात बाबरकात खे असीं बि सिफ़ारिश कयूं था त दर्जो ॾिजां जंहिंजो तो वाइदो कयो आहे। अल्लज़ी वअदतहू, जंहिंजो तो हुन सां वाइदो कयो आहे। उहो कहिड़ो वाइदो आहे? जेका आयत पढ़ी असा ऐं यबअसक रब्बुक मक़ामम महमूदा, इहो अल्लाह जो वाइदो आहे। अल्लाह ताला फरमायो तोखे मां ॾींदुसि। हाणे अल्लाह ई पाण थो चवे मां तोखे ॾींदुसि, तंहिंजी माना इहो दर्जो हिन दुनिया में रहंदा आख़िरत में मिलंदो। कॾहिं मिलंदो? चओ आख़िरत में कॾहिं मिलंदो? आख़िरत में मिलंदो त असां आख़िरत जी ॻाल्हि कंदा आहियूं न। पोइ तूं छो थो चवीं त कहिड़ो दर्जो रहियल आहे? मुंहिंजा सोना इहो अञा रहियल आहे, मुंहिंजे हबीब करीम खे आख़िरत में मिलंदो। तोखे आइंदा जेकॾहिं न को चवे अबा तूं कहिड़ी तूं सिफ़ारिश करी, तूं भई केरु थींदो आहे, उनखे चओ सलात पढ़ी ॾेखार। चलो अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मदिन व आले मुहम्मद। सुभान अल्लाह।
जागो था न जिंदा छी सलाह कई मेरा ली अल्लाहुम्मा सल्ली अला मुहम्मदिन व जो न चाहो अल्लाहुम्मा सल्ली अला मुहम्मदिन व आले मुहम्मद या हुन पाक जी सलात असा छा चवंदा आहियूं अल्लाहुम्मा सल्ली अला सय्यदना व मौलाना मुहम्मदिन व आलिही व अस्हाबिही व बारिक व सल्लिम हुवई चवंदा त अहल बैत जा हुजदार आहियो ऐं मुंहिंजा प्यारा दोस्त बि मां थो चवां तव्हां त अहल बैत ते सलात ई कोन पढ़ंदा आहियो अहल सुन्नत वल जमात खे तव्हां अहल बैत जो दुश्मन चवंदा आहियो असां त नबी करीम जे मथां बि दुरूद पढ़ंदा आहियूं आले मुहम्मद ते बि पढ़ंदा आहियूं त अहल बैत मुहम्मद ते बि पढ़ंदा आहियो मुंहिंजा प्यारा दोस्त भला ठीक आहे हू जेका सलात पढ़ंदा चवंदा माना करायोसि अल्लाहुम्मा ऐ मुंहिंजा अल्लाह सल्ले अला रहमत मोकिल अला मुहम्मद मुझे मुहम्मद करीम ते व आले मुहम्मद ऐं मुहम्मद करीम जे आल ते रहमत मोकिल इहा माना है अलिया अल्लाह वज़ार हां किची खां वठी जो तू केड़ो बाग जी मूरिया तू तो चवी त मुझे मोहम्मद ते सलात मोकिल रहमत मोकिल तू केड़ो थींदो जो चवी तो त मोकिल तुझे चवण सां अल्लाह नथो मोकिले छा अल्लाह तो हूं ई मोकिले थो चवे थो इन्नल्लाह व मलाइकतहु युसल्लूना अलन नबी या अय्युहल्लज़ीना आमनू सल्लू अलैहि व सल्लिमू तस्लीमा अल्लाह ताला जी ज़ात का बरकत फरमायो त बेशक अल्लाह ताला ऐं उन जा मलाइक महबूब मोहम्मद करीम ते रहमत मोकिलींदा आहिनि ऐं ईमान वारो मां रब तव्हां खे बि हुकुम थो फरमाया त तव्हां बि मुंहिंजे महबूब मोहम्मद ते रहमत मोकिलींदा कयो अरे तू छा चवंदो अल्लाहुम्मा सल्ली अला मुहम्मद व अला आले मुहम्मद तू तो चवी अल्लाह सही मुझे मोहम्मद करीम ते ऐं आले मुहम्मद ते रहमत मोकिल तू तो चवी मोकिल छा तू केड़ी बाग जी मूरिया जो तू तो चवी सारी माना सलात न पढ़ूं पढ़ूं या न पढ़ूं अरे जो पढ़ूं या न पढ़ूं इतराज करण वाले का कुछ जो तो सलात पढ़ूं या न पढ़ूं चलो भली पढ़ो अब आप पढ़ो तो तू केड़े बाग जी मूरिया तू तो चवे त या अल्लाह नबी दे रहमत मोकिल छाला को तो मोकिले ना अल्लाह मोकिले थो पर तू थो सवाब लाइ चवी त अल्लाह त मोकिले थो पर मां अर्ज़ थो कयां इनी जेड़ा अल्लाह से या अल्लाह तू भी मोकिल त जी मूंखे सवाब थे अहिड़े तरीक़े सां असां सुन्नी बि चऊं था त अल्लाह वाइदो कयो आहे असां ऐं यबासक रब्बुक मक़ामम महमूदा मुंहिंजा मौला तोखे मुंहिंजा हबीब तोखे अल्लाह मक़ाम महमूद ॾींदो अल्लाह जो वाइदो सचो आहे पर असां बि सिफारिश कंदा आहियूं वबअसहु मक़ामम महमूद या अल्लाह जह मक़ाम महमूद जो वो नबी करीम जे ज़ात बाबरकात सां वाइदो कयो आहे उहो मुंहिंजे हबीब खे ॾिजा इहो गोया ईअं थी पवंदो जे यूसुफ पे विकाणो चओ सुभान अल्लाह मिस्र जे बाज़ार में वापारी अची गॾु थिया को सोन खणी आयो को चांदी खणी आयो को हीरा खणी आयो को मोती खणी आयो को डोकर खणी आयो को नक़द दिरहम खणी आयो को दीनार खणी आयो वापारनि जी कतार लॻी वई हिकिड़ी कुरारी औरत आहे जेका पाण सां सुट खणी आई सुट जो ढेरो खणी अची कतार में बीठी आहे माण्हू पुछनि था ॾे ख़बर कुरारी हे सुट छो खणी आई आहे चवे थी हे सुट ॾेई मां यूसुफ वठंदसि सुट ॾेई यूसुफ खे ख़रीद कंदसि माण्हुनि जो होॾे त निहार सोन जा ढेर लॻा पिया आहिनि हेॾे निहार चांदी जा ढेर लॻा पिया आहिनि हेॾे निहार हीरनि मोतनि जा जवाहरनि जा ढेर लॻा पिया आहिनि तोरे सुट जी त क़ीमत ई कान्हे कीअं यूसुफ मिलंदी
माई सगोरी जो हाओ चरी मां भी कान आया, अयारी मां भी कान आया, बेवकूफ मां भी कान आया, पागल मां भी कान आया। मां समझा थी तो बराबर मुखे यूसुफ इन सुठ जे एवज कोन मिलंदो, पर एतिरो त ज़रूर आहे क़यामत जो ॾिहाड़ो थींदो, अल्लाह जे नबी यूसुफ जे ख़रीदार खे सॾु थींदो त मूंखे बि उन्हनि ख़रीदारनि में सॾु कयो वेंदो। यूसुफ अलैहिस्सलाम जे ख़रीदारनि में पंहिंजो नालो लिखाइण आई आहियां, मिलंदो बराबर मूंखे कोन, पर मुंहिंजे हबीब करीम यूसुफ अलैहिस्सलाम जे ख़रीदार में मुंहिंजो नालो आहे। और मुंहिंजा अदासा खे पक्का त अल्लाह पाक पंहिंजे महबूब खे क़यामत जे ॾिहाड़े मक़ाम महमूद ज़रूर ॾींदो। पर असां सिफारिश इन्ही जे लाइ था कयूं, असां बि मुस्तफ़ा करीम जे ग़ुलामनि में पंहिंजो नालो था लिखायूं। जीअं सलात मोकिलण सां सवाब आहे, सलात में भी सिफारिश आहे, सलात में भी सिफारिश आहे। अल्लाहुम्मा सल्ली अला, ऐ मुंहिंजा मौला सलात मोकिल, रहमत मोकिलिया, सिफारिश आहे। त हुन में भी वबअसहु मक़ामम महमूदन लज़ी में सिफारिश आहे, हुते भी सिफारिश आहे, हुते भी सिफारिश आहे। जे सलात वारी सिफारिश जाइज़ आहे त मक़ाम महमूद वारी सिफारिश भी मवाद जे चवण ते न लॻिजो। जंहिंखे न निमाज़ जी ख़बर, न रोज़े जी, न इस्लाम जी, न क़ुरान जी, न हदीस जी, बसि रुगो बबाण फ़क़ीर पियूं था चर्स ॿुधूं था बसि। मां चवां मोहम्मद वटि राति रब वटि पिणस मानी पचाए लॻी हुजे, तंग जो प्यालो पी सुख लॻा पिया। वरी ॻाल्हियूं अहिड़ियूं कंदई जो इंसान जो अकुल हैरान थी वियो। अल्लाह ताला शरअ गुमराह फिरके खां बचाए, चओ आमीन, ॾाढे चओ आमीन, ज़ोर सां चओ आमीन। अबा हिलाल हराम मिलंदो अलायो, खीर खे शराब खे हिकिड़े गिलास में विझणु जाइज़ आहे, ॾाढे ॻाल्हि आहे। गिह खे ऐं पेशाब खे हिकिड़े थां में विझणु जाइज़ आहे, ॾाढे ॻाल्हायो ज़ोर सां। कल्ह जेके काफ़र हुआ अॼु हुन सां मोली बख जूं वेठा आहे या न आहे? कल्ह जेके मुशरिक हुआ, बिदअती हुआ, अॼु तुंहिंजे कच्छ में वेठा। मुला तुंहिंजे अक़ीदे ते केरु माण्हू भरोसो कंदो, तुंहिंजी ॻाल्हि ते केरु माण्हू क़बूल कंदो? अॼु स्टेज ते तूं हिकिड़ी ॻाल्हि थो करी, सुभाणे सियासत वारी स्टेज ते ॿी थो ॻाल्हि करी, माना तुंहिंजा ॿ दग आहिनि। मस्जिद ॾे वञण जो तुंहिंजो दग ॿियो आहे, त मंदर ॾे वञण जो तुंहिंजो दग ॿियो आहे। और मुस्लमान यादि रखजां, मुहम्मद करीम जे ग़ुलामनि जो दग ई हिकिड़ो हूंदो आहे या न आहे? मूंखे ॿुधाए अथनि भीग कई आहे या न कई आहे? पर असांजी कान कई अथनि, पंहिंजी कई अथनि। कंहिंजी कई अथनि? ॾाढे जो कंहिंजी कई अथनि, पंहिंजी कई अथनि। जेके कल्ह चवंदा काफ़र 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 काफ़र, थकबा कोन हा, बिदअती बिदअती, मुशरिक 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 मुशरिक। हाणे उहे पाण में गजा था वतनि, पर यादि रखो बहर रंगे ख़्वाही जाम में पोश, मनंदाज़े कदतरा मी शुनासम। तू जहिड़ा बि कपिड़ा ढके, तू बहरू पीती रंग मटाए, मां तुंहिंजे कद जो वाक़िफ़ आहियां। केतिरो तू मुस्लमान खे धोखो ॾींदे? मुंहिंजा आका जॾहिं तोखे मस्जिद खपंदी आहे त छा चवंदो आहे? या रसूल अल्लाह, चओ चओ, ॾाढे छा चवंदा आहियो? या रसूल अल्लाह वारो पेशवा खपे। मस्जिद जे दरवाज़े ते या रसूल अल्लाह लिखो, मेहराब जे मथां या रसूल अल्लाह लिखो, आज़ान जे अॻ में या रसूल अल्लाह चवण वारो खपे। मुंहिंजा दोस्त वीर पेशवा उहो खपे जेको या नबी सलाम अलैका, या हबीब सलाम अलैका, या रसूल सलाम अलैका, सलावतुल्लाह अलैका, सलावतुल्लाह
पाकिस्तान जे लाइ वज़ीर आज़म असांजे सुन्नी मौलाना खे फज़लू खपे। अफ़सोस आहे अदा है वॾा खे त ॻाल्हायो, ज़ोर सां त ॻाल्हायो। अफ़सोस जो मक़ाम आहे या न? सुन्ननि जो बेड़ो ॿोड़े छॾियो, सुन्ननि जे नाले सुन्नियत खे बदनाम करे छॾियो। ख़ुदा जो कसम आहे, जंहिंखे फज़लुर रहमान वज़ीर आज़म खपे उहो सुन्नी आलिम असांखे बि न खपे। हथ मथे खणी चओ, ज़ोर सां चओ। जेको चवे त असांजे पाकिस्तान जो वज़ीर आज़म असांखे वहाबी खपे, उहो मौलवी सुन्नी सॾाइण वारो असांखे बि, ज़ोर सां चओ, असांखे बि न खपे। उन असांजो अॼु आहे न सुभाणे। अॼु सुन्ननि खे विकिणे थो, सुन्ननि खे। सुन्नी बेकाऊ माल नाहे, चओ सुन्नी बेकाऊ माल। ओ सुन्नी अवां मुल्ला जे चवण ते वहाबी जे झोली में वेंदव या रसूल अल्लाह जे नारे ते मुस्तफा जे रोज़े ते कुर्बान थींदव। जेको न सुन्नी भली तव्हां ॼाणो मकर करे, भली झुंझूं करे, भली दूध छिका ॾढा पढ़े, पर तव्हांखे दावत ओॾ हेॾे ख़ुदा जो कसम ठग अथव, कूड़ो अथव, उहो या रसूल चवण सां सचो नाहे, उन्ही खे सुन्नी न भाइजो। अहिड़ा खोड़ ठग दुनिया में अची विया। असांखे सुन्नी हो खपे जो रत जो आख़िरी कतरो किरे त या रसूल अल्लाह जो आवाज़। जेके रसूलुल्लाह जा गुस्ताख, रसूलुल्लाह जे शफाअत जा मुनकर, जेके रसूलुल्लाह जे ज़ात बाबरकात खे पाण जहिड़ो चवनि, जेके चवनि त नबी मरी मिटी थी वियो आहे, माअज़ल्लाह माअज़ल्लाह, जेके चवनि नबी खे भित जे पुठियां जी ख़बर कान्हे का, जेके चवनि नऊज़ बिल्लाह रसूलुल्लाह जे रोज़े में सफ़र करणु ज़िना जे सफ़र खां बि गुज़रो आहे। इहे असांखे न खपनि, न खपनि, न खपनि। असांखे उहे खपनि जेके मौलाना अहमद रज़ा जे मसलक वारा। मैं हूँ सुन्नी ऐ जमीले कादरी मरने के बाद, मेरा लाशा भी कहेगा अस्सलातु वस्सलाम, मेरा लाशा भी कहेगा अस्सलातु वस्सलाम। दादे तो मेरा लाशा भी कहेगा अस्सलातु वस्सलाम। सुभान अल्लाह। मां ॿ टे दफ़ा ॿुधायो आहे, अॼु बि तोखे ॿुधायां। नवाब शाह परे कोन्हे, जामिया मस्जिद में हज़रत मौलाना मोहम्मद हाशिम अंसारी आया। चओ सुभान अल्लाह। पेशवा मौलाना साहब पाण ॻाल्हि कई, मुंहिंजा अदा असीं नौजवान आहियूं, बुज़ुर्ग ॿुढड़ो आहे। चई त मौलवी गुलाम खान पिंडी वारो नवाब शाह में आयो, कट्टो देवबंदी वहाबी हो, बेअदब हो। तकरीर रखियल हुई चकरे वारी बाज़ार में। मां हुनजो नालो ॿुधो, मां सुन्नी हो वहाबी, पर दिल में ख़्याल थियो कहिड़ो त अॼु हिनजी तकरीर त ॿुधां, वहाबिन जो वॾो मौलवी आहे, छा थो चवे, कहिड़ा तो गुल टुके। जलसे में कोन विस, पंहिंजे मदरसे जे छत ते कुर्सी रखी वई, ॿुध आवाज़ लाउड में आयो पियो। हज़रत मौलाना मोहम्मद हाशिम अंसारी रहमतुल्लाह अलैह फरमायो, हुन 15 मिंट मस ॻाल्हायो, अञा हले पई तकरीर, पर अहिड़ो ॻाल्हाई जो मां ॿुधी न पियो सघां। टाप जो गुस्ताख तकरीर कंदो हो, मूं पाण गुनहगार अखियुनि सां ॾिठो ॿुधो। तकरीर दौरान ये टंगा ते कंदो हो, चवंदो बुलाओ अपने पीरान पीर को मेरी टांग तोड़े, बुलाओ अपने कलंदर को मेरी टांग तोड़े। कहाँ है तुम्हारा पीर, मेरी टांग तोड़े। दुश्मन से काम नहीं चलेगा। अल्लाह को मानो, कोई पीर नहीं, कोई वली नहीं, कोई गौस नहीं। एडो गुस्ताख हो, खुदा जो कसम जॾहिं मौत हेॾी जिभ निकिरी आयसि, अखियूं ॿाहिरि निकिरी आयूं, दुनिया ॾिठो, मुंहिंजा शक्ल बदिलजी वई। हुनखे धके मारे छॾियो त हिनजी शक्ल न खोलियो, ॾिसण जे क़ाबिल न आहे। ख़ुदा हुनखे ख़ार करे मारियो। मौलाना मोहम्मद हाशिम रहमतुल्लाह अलैह फरमायो त मां हुनजी 5 मिंट बि तकरीर ॿुधी न खिस, तौबा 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 करे हेठि लही आयुसि। साईं फरमाईंदा हा त मूंखे रोज़ानो रसूलुल्लाह जो दीदार थींदो। बस उन्ही रात मूं तकरीर ॿुधी,
ॿी राति मूंखे नबी करीम जो दीदार कोन थियो, ॾाढो रुंस वरी टीं ॿी राति थी मूंखे नबी पाक जो दीदार कोन थियो, वरी टीं राति दीदार कोन थियो, रोई रोई विचीअ में गारो जी सलातो सलाम पढ़ी नबी करीम जी दरबार में दरख़्वास्त पेश कयमि। चौथी राति नबी करीम जी ज़ात जी मूंखे ज़ियारत नसीब थी। इमाम हसन इमाम हुसैन ख्वाब में नबी करीम जे घर में बीठा हुआ, महबूब मूंखे पुठी ॾियो बीठो आहे। रसूलुल्लाह जी ज़ात बाबरकात खे इमाम हसन ऐं इमाम हुसैन फरमान पिया, नाना ही मोहम्मद हाशिम बि वहाबनि जूं तकरीरूं ॿुधंदो थी। ख्वाब हुज़ूर मूंखे पुठी ॾेई बीठो आहे। हसनैन करीमैन छा था चवनि, नाना ही मोहम्मद हाशिम थी, इहो बि वहाबनि जूं तकरीरूं ॿुधंदो थी। अबा हिननि ॿिनि खे त उथारियो था, हिकिड़ो टोपी वारो ॿियो रुमाल वारो उथारियो त पोइ मां तकी रखियमि। अब उथारो उथो उथो इहो अची टोपी वारो हिकिड़ो हुयो, इहो काॾे रुमाल हिन ॿिन्ही खे उथारो, उथो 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 जल्दी जल्दी उथो, ॿाहिरि वञी शराब न कयो, शक्ल ॾिसी छॾियो। दुरूद में हबीब सल्लल्लाहु अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदना व नबियना व मौलाना मुहम्मदिन व आलिहि व सहाबिहि व बारिक व सल्लिम अलैहि। ॾाढे ॾाढे अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदना व नबियना व मौलाना मुहम्मदिन व आलिहि व सहाबिहि व बारिक व सल्लिम अलैहि। हसनैन करीमैन छा चयो, नाना मोहम्मद हाशिम मौली साहब भी वहां जी तकीर ॿुधंदो थी। महबूब पुठिया जीअं बीठा हुआ, इन्हीअ पुठीरो मुंहिंजे हबीब फरमायो, इन्हीअ जे करे त असां मोहम्मद हाशिम खे दीदार कोन था करायूं। इन्हीअ जे करे जे वहाबनि जूं तकीरूं ॿुधण ईंदो आहे, मां मोहम्मद इन जे करे नाराज़ आहियां, 3 रातियूं हुनखे दीदार कोन करायो अथनि। मुंहिंजा दोस्तो मखदूम मौलाना मोहम्मद हाशिम अंसारी फरमाईंदा, मूंखे रोवण अची वियो भई शहज़ादा पंहिंजे नाने खे ख्वाब में पिया चवनि, या रसूल अल्लाह असीं सिफारिश था कयूं, अॼु खां पोइ इहो वहाबनि जी तकरीर में कोन ईंदो, ऐं मोहम्मद करीम तव्हां महिरबानी करे हिनखे दीदार करायो, आइंदा वरी कोन ईंदो, अवां राज़ी थी वञो, हिनजी ख़ता खे माफ़ फरमायो। महबूब करीम जे ज़ात खे जॾहिं हसनैन करीमैन ख्वाब में अर्ज़ कयो आहे, मौलाना मोहम्मद हाशिम फरमाईंदो, ख़ुदा जो कसम आहे मुस्तफ़ा देर कान कई, चोॾीअ जे चंड खां सोढ़ो चेहरो मूंॾे फेराए खिली ॾिनो। सभई तो सुभान अल्लाह, खिली ॾिनो और फरमाया आइंदा अहिड़ी ग़लती न करे। किबला मां कसदन ॿुधण कोन वियोसि, न को इरादो, ॿुधां त छा थो चवे इहो ख़्यालु हो। मुंहिंजा दोस्त हिकिड़ो वॾो आलिम दीन हो, उहो सम्झी वियो ॻाल्हि, तूं बि चवंदो आहे ॿुधूं छा था चवनि, तूं आलिम त कोन, तोखे गुमराह कंदा, तोखे ख़राब कंदा। हाणे जेकॾहिं हिकिड़ी 15 मिंट जेको तकरीर ॿुधण वञे, उन खां महबूब नाराज़ थी वञे, ऐं जेको सुन्नी सॾाइण वारो सां गॾु घुमे, गॾु वेहे, गॾु खाए, गॾु प्यारे करे, मुंहिंजा दोस्तनि सां खाईंदो बि हूंदो, चांहियूं बि पीअंदो हूंदो, मूंखे त शक आहे त कॾहिं कॾहिं उन्हनि जे पोयां नमाज़ूं बि पढ़ंदो हूंदो। अब हाओ या न ॾाढे त ॻाल्हायो, नाराज़ आहियो त मां त खणी कढां था, तव्हां बि आहियो छा पार्टीअ में? ख़ुदा बचाईंदो, चओ आमीन, ॾाढे चओ आमीन। और मुंहिंजा दोस्तो, मुसलमान खां मुनाफ़िक़त न पहुचंदी, सरासर संग हो या मुंह हो जा, दुरंगी छोड़ दे यक रंग हो जा, सरासर मुंह हो या संग हो जा, हिकिड़े पासे थियो, या पक्का मुसलमान थी वञो या पक्का होॾे हलिया वञो। जे पक्का मुसलमान आहियो, आशिक़ रसूल आहियो त वाइदो कयो कॾहिं बि असां पतमता बंदे वेझो दुरुद मुंहिंजा बि बंदे मिलंदा। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदना व नबियना व मौलाना मुहम्मदिन व आलिहि व असहाबिहि व अज़वाजिहि व बारिक व सल्लिम अलैहि। ख़ासि ॿ मानाऊं, हिकिड़ी माना मक़ाम महमूद जी इहा आहे, कहिड़ी? रसूलुल्लाह फरमाइनि था, अल्लाह मूंखे अहिड़े मक़ाम ते विहारींदो जो सभु मुंहिंजी तारीफ़ कंदा, जो सुभान अल्लाह। हिकिड़ो मक़ाम महमूद जी हिकिड़ी माना आहे, अहिड़े मक़ाम ते अल्लाह ताला मूंखे विहारींदो
जो सब मुंहिंजी उते तारीफ़ कंदा। ॿी माना नबी करीम जी ज़ात बाबरकात फरमाइनि था मक़ाम महमूदा जे लाइ अल्लाह ताला फरमाए थो असा अन यबअसक रब्बुक मक़ाम महमूदा। अन करीब पक कसम हो जा महबूब मां अल्लाह तोखे मक़ाम महमूद ते वेहारी वसे। हुजूर फरमाइनि था ते मक़ाम महमूद मां मुराद आहे मक़ाम शफ़ाअत। मक़ाम महमूद मां मुराद छा आहे? मक़ाम शफ़ाअत। सरकार फरमाइनि था मां उन्ही मक़ाम ते वेही शफ़ाअत कंदुसि। या रसूल अल्लाह कंहिंजी शफ़ाअत कंदे? असहाबनि जी। पाण फरमाइनि था न वलियनि जी, न गौसन कुतुबनि जी, न नेकनि सालिहनि जी, न या रसूल अल्लाह कंहिंजी शफ़ाअत कंदो? नबी करीम फरमाइनि था शफ़ाअती लिअहलिल कबाइर मिन उम्मती। मुंहिंजे उम्मत में जेके कबीरनि गुनाहनि वारा हूंदा, जंहिंजा वॾा वॾा गुनाह हूंदा, जंहिंजो एॾो तो गुनाहनि जो अंबार हूंदो जो सत ज़मीन सत आसमान हिकिड़े पासे, मुंहिंजे उम्मतीअ जा गुनाह इन खां बि घणा हूंदा। मां मोहम्मद करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम इन वॾे गुनहगार जी शफ़ाअत फरमाईंदुसि। हुज़ूर करीम जी ज़ात बाबरकात जी प्यारी हदीस आहे, इब्न माजाह में भी आहे, तिरमिज़ी शरीफ में भी आहे। सियासत जे किताबनि जा ॿई मोतबर किताब आहिनि। तिरमिज़ी वारे बि लिखियो आहे, इब्न माजाह शरीफ वारे बि लिखियो आहे। नबी करीम जी ज़ात बाबरकात फरमाइनि था अल्लाह पाक मूंखे चयो ओ मुंहिंजा महबूब मोहम्मद करीम ॿ ॻाल्हियूं आहिनि, ॿिन्ही मां जेका वणई सां क़बूल कर। हिकिड़ी ॻाल्हि त तुंहिंजी अधु उम्मत बिना हिसाब जे जन्नत में मोकिलिया, बाक़ी अध सां लेखो कया। हिकिड़ी ॻाल्हि इहा क़बूल कर। या अल्लाह ॿी कहिड़ी ॻाल्हि आहे? अल्लाह ताला फरमाए थो को अध ॿध जी ॻाल्हि कान्हे। ॿी ॻाल्हि इहा थी त तूं शफ़ाअत जो इज़्न वठ। समझो था न? घणियूं ॻाल्हियूं थियूं? हिकिड़ी ॻाल्हि त या त तुंहिंजी उम्मत मां अधु जन्नत में बिना हिसाब जे मोकिलिया, या वरी तोखे शफ़ाअत जो इज़्न ॾियां। हुज़ूर करीम जी ज़ात बाबरकात फरमाइनि था जेकॾहिं मां चवां या अल्लाह अध खे बिना हिसाब जे जन्नत में मोकिल त बाक़ी अधु त लुखासी वञे हा। हिसाब में किताब में कंहिंजा अमल थोरा कंहिंजा घणा। इन जे करे फ़ख्तर तुशफ़ाअत अल्लाह जे दरबार में अर्ज़ कयो या अल्लाह अध ॿध जी ॻाल्हि कान्हे का, मूंखे शफ़ाअत जो इज़्न ॾे। जंहिंखे चाहियां तंहिंखे मां मोहम्मद जन्नत में वठी वञा। सैयदना व नबीना व मौलाना मुहम्मद व आलिही व अस्हाबिही व बारिक व सल्लिम तस्लीमा। ॿी हिकिड़ी हदीस यादि आई आहे, ॾाढी प्यारी हदीस आहे। मुंहिंजो हबीब को फरमाए त अल्लाह पाक हर नबी जूं 3 दुआऊं क़बूल कयूं। घणियूं दुआऊं? हुआ ही त नबीअ जी हर दुआ क़बूल आहे। नबीअ जी चओ नबी जी पर ख़ुसूसी 3 दुआऊं। सम्झो था न? ख़ुसूसी 3 दुआऊं जेकी घुरे थो क़बूल। बाबू फरमाइनि था त अल्लाह जे 1.25 लख नबीअनि पंहिंजूं 3 दुआऊं घुरी दुनिया में पूरा कयूं। जॾहिं मुंहिंजो वारो आयो अल्लाह पाक मूंखे फरमायो मुंहिंजा महबूब तूं बि 3 दुआऊं घुर। मुस्तफा फरमाइनि था मूं पहिरीं दुआ घुरी अल्लाह गुनाहनि जे करे मुंहिंजे उम्मत जी शक्ल न फेराइजो। ॿी दुआ
घुरम या इलाहल आलमीन मुझे उम्मत के गुनाहन जे करे आसमान तो बाह न लाहे जा पत्थर न वसाए जा गोठन जा गोठ तबाही बर्बाद न कजा अगन कौम जे मथा जे अज़ाब इंदो हो वस्तन जो वस्तु तबाह थी विंदो या इलाहल आलमीन मुझे उम्मत जा गोठन ये बर्बादी हो बचाए जा रब करीम फरमाए मुझे हबीब बाकी हिकड़ी दुआ घुर मुस्तफा फरमान था अखतहु लहू विदा यौमिल क़ियामत उन टी दुआ के मालिक काए रखो आ लिखाए अल्लाह जाने तो खबर खुदा के मुखे खुदा चयो मुझा हबीब घुर मुझे मुझा दोरा तुझो भाई तो अचरे दुआऊं कबूल कंदो साए बदुआऊं दुनिया में भुलियो थम टी दुआ लिखाए रखी थम उहा हिते कोन घुरंदो साए क़यामत में घुरंदो साए अबू बकर सिद्दीक पुछे तो या रसूल अल्लाह उहा कहिड़ी टी दुआ घुरंदे नबी करीम फरमाइनि था मां अल्लाह पाक के अर्ज़ कंदुसि मुंहिंजा मौला जंहिंजी मां सिफारिश कया त के जन्नत ॾे मोकिल जा फ़ाइदो आहे या न आहे पर कंहिंखे जंहिंजो अक़ीदो हूंदो जंहिंजो अक़ीदो ॾाढे त चओ जंहिंजो अक़ीदो हूंदो नबी करीम शफ़ाअत कंदो पर जंहिं निभागे जो अक़ीदो ई कोन्हे त रसूलुल्लाह सिफारिश कोन कंदा उनजो कुझु कोन थींदो हिकिड़े मुला चयो त बिस्मिल्लाह पढ़ी दरिया में गिरंदो दरिया न ॿोड़ींदो तव्हां जहिड़े कंहिं ग़रीब काठियर ॻाल्हि ॿुधी काठियूं करण वेंदो हो पतण जे परी भरी ॿेड़ीअ जो ओट मोट किरायो भरे मस पूरत थिए कि मौलवी बिस्मिल्लाह ॾसी आ अलाह जी क़ुरान में बरकत आहे ॿिए ॾियारे ते बिस्मिल्लाह करे घिरियो दरिया में गोॾे ते पड़ी अॻे 2 भरियूं आणींदो हाणे 10 भरियूं पियो हाणे अचे वञे अंबार करे छॾी हफ़्ते में शाहूकार थी ॿिए जुमे ते वियो मौलवी साहिब खे चई तुंहिंजा कुर्ब ऐं 5 रकात तुंहिंजो बि नज़रानो आहे वाह जो नुस्ख़ो ॾसी मूंखे कमु आयो आहे कहिड़ो ॾसियो मां कि तव्हां चयो हो न त बिस्मिल्लाह करे दरिया में जेको घिरंदो तंहिंखे दरिया न ॿोड़ींदो जी हा कि मां रोज़ वञा थो ॿोड़ो ई कोन थो कुझु जाई सच थो चवे कहिड़ी पाण पटिया तो त ॾसियो हो मूंखे कि भला मां बि घिरी ॾिसां हल तूं बि घिर मां बि घिरां दरवेश हलियो वो जेको काठियर हो मौलवी बि हलियो 2 शागिर्द वठी रसो बि खणी जंहिंमहिल दरिया जे कप ते पहुता हुनखे जीअं अॻ में तूं घिरो हुन चयो बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम हेॾा से चढ़िया साण हुकुम अलाह जे ईअं दरिया में लॻी पियो बिस्मिल्लाह पढ़ी हुन भरंदे वरी मोटी आयो मुंहिंजा गोॾे ते पाणी कोन पियो साहब चयो ॻाल्हि त सची आहे पर मां बि घिरां अरे छोरा ओ दीन मोहम्मद ओ गुलण जी साईं अब रसो त मुंहिंजे बबर में बचो मां लंघा थो बणा को टी हो चंद्र को न टी हो भला जे खणी ॿुढा त छिके त कढिजो अॻ में ॿधाई रसो ओ बिस्मिल्लाह करे लंघो लंघंदो वियो बजड़ो रेजे में कुओ ॿुॾी गुड़ छिके खणी ॿाहिरि कढूं अब मूंखे ॿुधाए त भरवसो हुजे सां न बिस्मिल्लाह ताने सहाया न पर भरवसो कोन कई बिस्मिल्लाह हिनखे कोन तारियो यादि रखजा मुस्लमान जेकॾहिं तुंहिंजो रसूलुल्लाह जी शफ़ाअत में आसरो आहे त तरंदे अॼु तार मां बेड़ो कयो मुंहिंजा मिठा तुंहिंजे करे मुझा दोस्त मुस्लिम शरीफ जी हदीस पाक इमामुल अंबिया फरमाइन था क़यामत जे दिहाड़े ख़ल्क़ परेशान थींदी आदम अलैहिस्सलाम वटि वेंदी अंत अबूना
वअंत मस्जूदुल मलाइका ओ प्यारा आदम तू असांजो बाबू भी आ तोखे रब करीम मलाइकन खां सजदा पे कराया अजो अल्लाह कामिल ला अहिड़ो कॾहिं बि कोन कामिड़ो आहे वारो कर तू असांजी सिफारिश कर आदम चवंदो नफ़्सी नफ़्सी इज़हबू इला गैरी मूं कणिक जो दाणो खाई विधो मूंखे पंहिंजी ग़लती आहे कंहिं ॿिए ॾे वञो ॿिए नबीअ ॾे वेंदा नूह नबीअ ॾे ईंदा नूह अलैहिस्सलाम बि इहो जवाबु ॾींदो नूह अलैहिस्सलाम खां थी करे इब्राहिम अलैहिस्सलाम ॾे ईंदा इब्राहिम बि इहो जवाबु ॾींदो इब्राहिम नबीअ खां थी करे मूसा अलैहिस्सलाम ॾे ईंदा मूसा अलैहिस्सलाम बि इहो जवाबु ॾींदो हता त 1.25 लख नबीअनि वटां धिका खाई मोटी ईंदा सभु नबी मायूसी ॾेखारींदा नफ़्सी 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 चवंदा आख़िर में जॾहिं ईसा अलैहिस्सलाम वटि ईंदा मुस्तफा करीम फरमाइनि था जवान ईसा अलैहिस्सलाम वटि ईंदा त ईसा हिनखे चवंदो इज़ क़ाल ईसा इब्नु मरियम या बनी इस्राईल इन्नी रसूलुल्लाहि इलैकुम मुसद्दिक़न लिमा बैन यदैया मिन अत-तौरात व मुबश्शिरन बिरसूलिन याती मिन बाद इस्मुहु अहमद कुरान अल्लाह जो नबी ईसा अलैहिस्सलाम फरमाईंदो ओ बनी इसराइल मां तव्हांखे दुनिया में ही चई वियो हुअसि त मां खां पोइ हिकिड़ो रसूल ईंदो जंहिंजो नालो हूंदो अहमद ॿियनि जे दरनि ते छो था परेशान थियो अचो त मां तव्हांखे अहिड़े दरवाज़े ते वठी हलां जंहिं वटि न त आहे अब न सम्झो था अदा फलाणो कम आहे न अदा मां कोन थींदो अदा ही शइ ॾे न अदा मां कोन थींदो या न इनकार हुजूर जो सहाबी तो फरमा वल्लाह मा समेना मिन रसूलिल्लाह क़त्तुल्ला सुभान अल्लाह सहाबी तो जे खुदा जो कसम आहे सहाबी जो कसम आहे त खुदा जो कसम आहे कॾहिं बि ज़िंदगीअ भर में सवाली नबी वटि आयो हुजे ऐं असां न ॿुधी हुजे सवाल ई नथो पैदा जेको बि ईंदो हो हाओ ई हाओ असांजो नबी शान वारो नबी चओ असांजो नबी आला हज़रत अज़ीमुल बरकत मुजद्दिद दीन व मिल्लत इमाम अहले सुन्नत मौलाना शाह अहमद रज़ा खान फातिल बरेलवी फरमाइल था वाह क्या जूद करम है शहे बतहा तेरा वाह क्या जूद करम है शहे बतहा तेरा नहीं सुनता ही नहीं मांगने वाला तेरा या रसूल अल्लाह तू जो एडो तवरो मकाम आहे एडो तवरो सखी आहे जो तुंहिंजे ज़ुबान मां न त कंहिं ॿुधी कान्हे का जेको आयो सवाली तव्हांजा बेड़ा ई अदा असां जहिड़ो हाथ केतिरी कंदो मुल साहब लख रुपयो ॾे कान हुजा मुल साहब बदली कराए काथो कराया मुल साहब नौकरी वठी ॾे मां काथो वठी ॾियां सुञा हथ हन असां जहिड़ा सुञा न कंदा मोहम्मद करीम इन्हीअ जे करे न कोन कंदो हो जो सभु जहान मुस्तफा जे झोलीअ में समझ में कान आई कान आई सुञो न कंदो ॿियो छा कंदो भींगियो न कंदो त ॿियो छा कंदो ऐं जेके ख़ुदा सभु कुझु ॾिनो हुजे पर सभु कुझु ॾियण सां वरी दिलि बि सखी हुजे मेरे करीम से कर कतरा किसी ने मांगा चलो सुभान अल्लाह मेरे करीम से कर कतरा किसी ने मांगा दरिया बहा दिए हैं दरबे बहा दिए हैं दरिया
कतरो रसूलुल्लाह दरिया हवाए दे महबूब करीम खां घुरे लप मुझे हबीब उनके मुतन जो समझ जारी करे लो। आला हजरत जी अजीब गाना चवे तो अल्लाह रे जहन्नम अब भी न सर्द होगा। कौन समझो सब जगह गाल आई जाए सुभान अल्लाह चवला तो अञा भी दोज़ख न ठरंदो जागो था जागो चवे अञा भी दोज़ख न ठरंदो। अल्लाह रे जहन्नम अब भी न सर्द होगा। अल्लाह रे जहन्नम अब भी न सर्द होगा। क्यों भला? रो रो के मुस्तफा ने दरिया बहा दिए हैं। रो रो के मुस्तफा ने दरिया बहा दिए हैं। एतरो मुस्तफा उम्मत ला रोआ, एतरो मुस्तफा उम्मत जी सिफारिश कया, एतरो त हबीब जे अखिन मां पानी वढ़ो। खुदा जो कसम आशिकन जे मथां दोज़ख ठरी वियो। ईसा अलैहिस्सलाम चवंदो छो रुलियायो? आदम तवा के नफ्सी नफ्सी चइया, नूह तवा के नफ्सी नफ्सी चइया, फलाने नबी तवा के नफ्सी नफ्सी चइया। हलो मां तवा के अहिड़े दरवाज़े ते वठी तो वञा जो उन दरवाज़े ते इनकार आहे ई कोन को। महबूब फरमान था वो सब नबी बम्बई उम्मतुन जे रुगो खाली उम्मती न नबीअन समेत मुझे दर ते ईंदा। जिब्रील मुखे जागाईंदो, मां उथी करे अल्लाह जे दरबार में सजदो कंदुसि। चओ सुभान अल्लाह। सजदो करे मां पंहिंजे रब जी हमदो सना कंदुसि। ऐसी ताईं हमदो सना कंदुसि जेसी ताईं अल्लाह जी मर्ज़ी हूंदी। जॾहिं अल्लाह पाक जी हमदो सना पूरी थींदी मुखे रब चवंदो इरफा रासक या मुहम्मद सल तोता। ओ मुंहिंजा मिठा महबूब मुहम्मद करीम मथो मुबारक मथे खण घुरंदो वञ त ॾींदो वञा। तो हबीब फरमाए तो मां अल्लाह जे अर्श जे आॾो सजदे में किरी घुरंदुसि। हिकिड़े शाइर इन्ही मंज़र खे बयान कयो आहे। चवे तो त हे अर्श सजदे में सर को झुकाया, बिखर करके जुल्फों ने ये रंग लाया। खुदा ने ये कहकर नबी को उठाया कि प्यारे तेरे गेसू क्या मांगते हैं। बाबू फरमान था मां सजदो कंदुसि त मुंहिंजा ज़ुल्फ मुबारक बि सजदे में किरी पवंदा। अल्लाह ताला जी ज़ात सां बरकात फरमाईंदो ओ मुंहिंजा महबूब तुंहिंजा ज़ुल्फ छा था घुरनि घुर त ॼाण। अॻिते मुहम्मद ने रोकर कहा या इलाही मांगती है मेरे गेसू की स्याही। गुनहगार उम्मत की कर दे रिहाई, यही मेरे गेसू दुआ मांगते हैं। या अल्लाह मैं कुछ कोन थो घुरां, मां ऐं मुंहिंजा ज़ुल्फ न गुनहगार उम्मत जी माफ़ी था घुरां। वर्दी केड़ी मिलंदी? खुदा ने कहा ना घबरा मोहम्मद, मेरे सामने अर्श पर आ मोहम्मद। खुदा ने कहा ना घबरा मोहम्मद,
मेरे सामने अर्श पर आ मोहम्मद, जिसे चाहे तू बख्श वाले मोहम्मद, कि प्यारे तेरी हम रजा मांगते हैं, कि प्यारे तेरी हम रजा मांगते हैं। नबी करीम की जात बाबरकात फरमान था, अल्लाह ताला फरमाएंगे वल सौफा युतीक रब्बुक फतरवा, तो जा बाबू बाबा तो सा दुनिया में वादो करे छो हो त अन करीब ना तो के एतरोड़ी दो सो तू राजी थी पावे। तो जो मुस्तफा फरमाता खुदा जो कसम मां ऐसी ते राजी को न थी बस एकड़ो उम्मती जो जहन्नम में हो जो राजी को न थी सबन के जन्नत में वठी को राजी थी मुस्तफा की शफाअत खपे इंशाअल्लाह नसीब थींदी। अल्लाह ताला तव्हां असांखे नबी करीम जी शफाअत नसीब फरमाए, हुजूर जी मोहब्बत नसीब फरमाए, हुजूर जे सदके खुदा असांजा गुनाह माफ़ फरमाए। रमज़ान पियो अचे, रमज़ान जो क़द्र कजो, अव्वलुहु रहमतुन व औसतुहु मग़फ़िरतुन व आख़िरुहु इत्क़ुम मिनन नार। नबी करीम जी ज़ात बाबरकात फरमाइनि था, रमज़ान जो पहिरो ॾहाको रहमत ई रहमत आहे, विच हुन जो मग़फ़िरत ई मग़फ़िरत आहे, आख़िरी ॾह ॾिहाड़ा हुन जा जहन्नम जे बाहि खां छुटकारे जा आहिनि। इन रमज़ान जे करे तव्हां मुजाहिदा खुशू कजो, जागजो, तरावियूं पढ़जो, रोज़ा रखजो, मुस्तफा जी शफाअत नसीब आहे। महबूब फरमायो आहे रमज़ान जो महीनो महिमान अथव, महिमान जो क़द्र कजो। अल्लाह पाक शल तव्हां असांजा बेड़ा पार फरमाए, असांजे हज़रत क़िबला मौलाना मुफ्ती फैज़ मोहम्मद साहब खे ख़ुदा दराज़ ज़िंदगी अता फरमाए, जेको तव्हांजे सकरल शहर में मदरसे जो कमु करे रहियो आहे। हिन छहनि हाफ़िज़नि पग ॿधी आहे, इंशाअल्लाह ताला वरी उहे ॾींहं दूर कोन्हनि जो वरी आलिम बि पगूं मदद इंशाअल्लाह पंहिंजे बच्चन खे दीनी मदरसे में छॾियो, उलमा सां ताअवुन कयो। रब्बुल आलमीन तव्हांजी असांजी हाज़िरी क़बूल फरमाए। वमा तौफ़ीक़ी इल्ला बिल्लाह व आख़िर दावाना अनिल हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन। अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाह। शहंशाह मदीना अस्सलातु वस्सलाम, ज़ीनते अर्शे मुअल्ला, ज़ीनते अर्शे मुअल्ला, अस्सलातु वस्सलाम। शहंशाह मदीना अस्सलातु वस्सलाम। रब्बे हबली उम्मती कहते हुए पैदा हुए, रब्बे हबली उम्मती कहते हुए पैदा हुए, रब्बे हबली उम्मती कहते हुए पैदा हुए। रब ने फरमाया के बख्शा, रब ने फरमाया के बख्शा, अस्सलातु वस्सलाम। शहंशाह मदीना अस्सलातु वस्सलाम। ज़ीनते अर्शे मुअल्ला, ज़ीनते अर्शे मुअल्ला, अस्सलातु वस्सलाम। शहंशाह मदीना अस्सलातु वस्सलाम। मोमिनों पढ़ते रहो तुम अपने आका पर दरूद, मोमिनों पढ़ते रहो तुम अपने आका पर दरूद, मोमिनों पढ़ते रहो तुम अपने आका पर दरूद। है फरिश्तों का वजीफा, है फरिश्तों का वजीफा, अस्सलातु वस्सलाम। शहंशाह मदीना अस्सलातु वस्सलाम। ज़ीनते अर्शे मुअल्ला, ज़ीनते अर्शे मुअल्ला,
अस्सलातु वस्सलाम शहंशाह मदीना अस्सलातु वस्सलाम। मैं वो सुन्नी हूँ जमील कादरी मरने के बाद, मैं वो सुन्नी हूँ जमील कादरी मरने के बाद, मैं वो सुन्नी हूँ जमील कादरी मरने के बाद। मेरा लाशा भी कहेगा, मेरा लाशा भी कहेगा अस्सलातु वस्सलाम शहंशाह मदीना अस्सलातु वस्सलाम। दस्त बस्ता है खड़े हाजिर गुलाम पेश करते हैं गुलामाना सलाम, पेश करते हैं गुलामाना सलाम। या रहमर राहिमीन या राहिमल मसाकीन या ज़ल क़ुव्वतिल मतीन या रब्बल आलमीन। अल्लाहुम्मा इन्ना नस्अलुका बिहक़्क़ि नबिय्यिकल्लज़ी अव्वलु नूरुहु व आख़िरु ज़ुहूरुहु व रहमतुल लिल आलमीन वजूदुहु व सुब्हानल्लज़ी अस्रा मिराजुहु। रब्बना तक़ब्बल मिन्ना इन्नका अंतस समीउल अलीम व तुब अलैना इन्नका अंतत तव्वाबुर रहीम। मौलाना अपने हबीब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे सदके सां दुआ कबूल फरमा। हाज़रीन महफ़िल दी हाज़री मंज़ूर व मक़बूल फरमा। अल्लाह असां सभिनी जा जायज़ नेक मक़ासिद पूरा फरमा। अल्लाह बीमारों के शिफाए कुल्ली अता फरमा। परेशान हालन जो परेशानियों दूर फरमा। या रब्बल आलमीन असां जो कुछ ॿुधो ॿुधायो असां खे उन्ही ते अमल करण जी तौफ़ीक़ अता फरमा। काफ़ी दोस्तन दुआ जे लाइ चयो आहे मौला तूं अलीमुम बिज़ात सुदूर सभिनी जूं दुआऊं मंज़ूर फरमा। या इलाहल आलमीन असां सभिनी खे गुंबद ख़ज़रा जो दीदार नसीब फरमा। बैतुल्लाह शरीफ जी हाज़री नसीब फरमा। जिन अजोकी महफिल सजाई है मौला तंजे माल में ईमान में दीन में दुनिया में बरकतूं नसीब फरमा। या अल्लाह असांजे पाकिस्तान जो खैर फरमा। या अल्लाह पांजे हबीब जे सदके आलम इस्लाम के फतह कामरानी अता फरमा। या इलाहल आलमीन पांजे हबीब करीम जे सदके अजोकी रात जो असांजो दुआऊं कबूल फरमा। या अल्लाह असांजो मुरादूं पूरियूं फरमा। इन्नल्लाह व मलाइकतहू युसल्लूना अलन नबी या अय्युहल्लज़ीना आमनू सल्लू अलैहि व सल्लिमू तस्लीमा। اللهم صل وسلم وبارك على سيدنا مولانا محمد وآله وأصحابه أجمعين سبحان ربك رب العزة عما يصفون وسلام على المرسلين والحمد لله رب العالمين بحق لا إله إلا الله।